On heating solid ammonium nitrate NH4NO3, it decomposes to produce nitrous oxide N2O and water H2O. Equation मिलेगा ammonium nitrate it will decompose to N2O nitrous oxide and H2O थे. And if 200 gram of ammonium nitrate mass मिलेगा 200 gram ammonium nitrate is completely consumed in the reaction and calculate बस शयूं पुछे तो हिकिड़ो mass ॾिनो अथई चए थो calculate the mass of water formed यानी इहो आहे पहिरियों mass relationship given mass ऐं find mass कयूं ऐं ॿियो वरी find the volume of N2O gas liberated given mass आहे ऐं find volume कबो त इहो ॿियो हिसो थी पवंदो mass volume relationship पहिरियों mass इक्वेशन लिखंदासीं छो त मास या मास वॉल्यूम ॿई केमिकल इक्वेशन जी मदद सां हल थींदा. अमोनियम नाइट्रेट NH4NO3 decomposes to N2O and H2O. हाणे इन जो मोलर मास अमोनियम नाइट्रेट NH4NO3 नाइट्रोजन जो मास 14 प्लस हाइड्रोजन 4 तो मास 4 प्लस 14 प्लस 3 इंटू 16 ऑक्सीजन मास 16 ऐं 3 ऑक्सीजन 3 सां मल्टीप्लाई कयूं हिन सभिनी खे जेकर पाण प्लस कयूं पहिरियां लिखियो त 1 4 प्लस 4 प्लस 1 4 प्लस 16 टू 3 48 हिन सभिनी खे प्लस कयो त इहो जवाबु अची वेंदो 80. हाणे दिस मोलर मास of ammonium nitrate is equal to 80 gram and वरी ॿियो मोलर मास जेको फाइंड करणो आहे उन जो अमोनियम नाइट्रेट जो मास मिलियल आहे इन जो लिखंदासीं मोलर मास ऐं जेको फाइंड करणो आहे मास ऑफ वाटर जो मास डायरेक्ट लिखूं था हाइड्रोजन मास ऑफ 1 त हाइड्रोजन 2 आहे थींदो 2 प्लस 16 त इहो 18 हिते लिखंदा 18 खे 2 सां मल्टीप्लाई कयूं इहो थी पवंदो 36 ग्राम. हाँ गिवन मास अमोनियम नाइट्रेट जो है 200 ग्राम इन जो मास फाइंड करणो है देखो क्वेश्चन मार्क. हाँ गिवन वैल्यू जो इस्तेमाल आखिर में कबो है इन सां हमेशा मल्टीप्लाई कंदा आहियूं. पहिरियां मोलर मासिस लिखूं जेके इक्वेशन में मिलन था लिखंदासीं 80 ग्राम NH4NO3 ammonium nitrate produce H2O हिते 2 लगाइण हिते हालांकि हिते 2H2O आहे हिते 2 लगाइण जी ज़रूरत कोन्हे असां वाटर बि लिखी सघूं था लफ़्ज़ WATER पर थोरो शॉर्ट करण जे लाइ H2O था इस्तेमालु कयूं 36 ग्राम. हाणे 1 ग्राम ते अमोनियम नाइट्रेट प्रोड्यूस H2O इक्वल टू 36 80 वही होना डिवाइड करें अपॉन 80 देयरफॉर जो गिवन है 200 ग्राम अमोनियम नाइट्रेट प्रोड्यूस H2O इक्वल टू 36 अपॉन 80 इंटू 200 इनकी जेकर सिंप्लीफाई कयूं 36 इंटू 200 डिवाइड बाई 80 तो इहो ठही पवंदो 9 ग्राम. हिकिड़ो आंसर त इहो आहे लिखंदासीं मास ऑफ H2O formed is equal to 9 ग्राम. इन सवाल जो ॿियो हिसो आहे फाइंड द वॉल्यूम ऑफ N2O नाइट्रस ऑक्साइड लिबरेटेड एट STP. वरी इक्वेशन लिखंदासीं पाण साॻी NH4NO3 अमोनियम नाइट्रेट decomposes to N2O plus 2H2O इन जो मोलर मास पहिरियां फाइंड करे आयासीं पाण 80 हिन जो लिखिबो मोलर वॉल्यूम छो त वॉल्यूम फाइंड करणो आहे मोलर वॉल्यूम इज इक्वल टू 22.4 dm3 1 मोल आहे इन करे हिनखे मल्टीप्लाई करण जी ज़रूरत कोन्हे. हाणे हिन जो जेको गिवन मास आहे गिवन मास 200
ऐं वॉल्यूम फाइंड करिणो आहे एस टी पी। इहो आहे मास वॉल्यूम रिलेशनशिप। हाणे साॻी तरीक़े सां 80 ग्राम गिवन वैल्यू जो इस्तेमालु आख़िर में थींदो। 80 ग्राम अमोनियम नाइट्रेट प्रोड्यूस STP N2O equal to 22.4 dm³ या लीटर। ॻाल्हि साॻी आहे। 1 ग्राम इहो होॾां वञी डिवाइड करे अमोनियम नाइट्रेट प्रोड्यूस N2O equal to 22.4 divided by 80. Therefore, given mass 200 gram ammonium nitrate produced N2O equal to 22.4 divided by 80 into 200. इनके जेकर मल्टीप्लाई कयो 22.4 into 200 divided by 80 इहो ठही पवंदो N2O equal to 56 लीटर लिखूं या dm³ लिखूं, ॿई साॻी ॻाल्हि आहे। आंसर ठही पियो। त वॉल्यूम ऑफ N2O produced at STP is equal to 56 dm³ is the answer।